हाँ, उसने ओ दे हे, देख, ओ दे बने हवय, ओ हा एक एक हर बने, मतलब लगत तो एक नंबर हे, मगर उल्टी हो गिस ना बीच में, त मजा नहीं आइस। उसे तो मोर उल्टी होवय नहीं, मगर कैसे उल्टी होथे पता नहीं, समझ सकत हो आप मन हा। आज के जनरेशन, पुराना सियान मन तो जानत होही, पुराना जनरेशन के मन हा, मगर नया पीढ़ी मन नहीं जानत होही। त आपो मन हा देख सकत हवे दे बेलन, बइला बना। लेकिन ना, ठंडा लगी, अउ बहुत दूर हमन ला अभी जाना हे। अभी हमन तो निकले भी नहीं हन, 1-1.5 घंटा हमन ला जाए म लग जाही। त चलो सीधा हमन ह निकलथन अब घर। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सुबह के 8 बज गे, अउ हमन ह, हमर धान वान तैयार हो गए, भरा गए हे संगवारी हो। अउ एदे पीछे में धान देख सकत हव, वो अभी सुखावत हे, काबर कि वो कच्चा रहिस हे। अउ एदे बाकी भरा गए हे, अउ ट्रैक्टर में भराना बचे हे, ओकर बाद सोसाइटी जाही संगवारी हो। त आज सुबह कन के प्लान हे संगवारी हो कि वनांचल क्षेत्र जाए के इरादा रहिस हे, अउ बहुत हमर आदिवासी भाई बहिनी मन ह, वनांचल क्षेत्र के मन ह जंगल म जो रहिथे, उनकर दिनचर्या कैसे हे अउ कैसे रहन सहन हे, ओला मैं आप मन ला देखाहूँ संगवारी हो, मोर वीडियो में बने रहू। अउ पाहुन ला बोले हँव अभी तक कि तैयार हो जाए से कि, अभी तक तैयार नहीं होए, अउ 11 बजे हमला जाना हे, जल्दी जाबो, जल्दी आबो संगवारी हो। अरे का करथस तें हा? कपड़ा सुखात हव, नहा के आए हव भिच्चे। कतका टाइम के बोले हँव तैयार हो जा कहिके? त खाना पीना, घर के काम नहीं लगे का करे? त अभी तक काबर तैयार नहीं होए? होहूँ अब तैयार। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह सुबह के टाइम हे, खाना पीना बन गे हमर, मस्त खाना रेडी हो गे हे। लइका मन ला मैं तैयार कर डले हवं, अउ हमन ह जावत हवन आज, अउ आज कहाँ जाबो? वनांचल क्षेत्र जावत हवन ना? वनांचल क्षेत्र रेंगाखार। रेंगाखार जावत हन ना संगवारी हो, त उहाँ के आप मन ला शेयर कराबो, बहुत ही मजा आने वाला हे। त बने रहू वीडियो म, अउ लास्ट तक के देखू। जब हमन वहाँ पहुँच जाबो ना, त आप मन ला देखाबो। ओखर से पहली बहुत टाइम हो गे हे ना। वो क्षेत्र के बारे में जानत हस? हाँ, आदिवासी मन ह रहिथे बहुत ही। नहीं, इतना कश्मीर जैसे हे, वादी हे उनकर, अउ इतना बड़े बड़े पहाड़ हे, क्या बताऊं मैं। त आप ऐसे लगही एकदम कश्मीर। तुमन गे रहे हो का? नहीं, बस्तर नहीं, रेंगाखार गे रहे हो? हैं? नहीं गया। आजा। चल दी। त संगवारी हो, आज हमन ह जावत हमर रेंगाखार वनांचल क्षेत्र। वहाँ के वादी मतलब इतना अच्छा हे, कश्मीर जैसे हे वहाँ के वादी ह संगवारी हो। घाटी भी अच्छा है। हाँ, और घाटी भी बहुत अच्छा हे। गे महू नहीं हव एको बार, मगर ना तबे तो लेगत हव, तबे तो लेगत हव। हाँ, बहुत ज्यादा उत्सुकता हे मन म के वहाँ जाबो त मतलब कैसे टाइप के लगही, कैसे टाइप के हो जगह हे, ऐसे कहिके अभी से मन म चलत हवय संगवारी हो। त हमर गाड़ी आने वाला हे, त सबसे पहले हमन ह तैयार सबसे बड़ी बात, अभी ठंडा के मौसम चलत ना। हाँ, ठंड के मौसम हे। त संगवारी हो, वहाँ के दीदी भैया मन ह ना बहुत ही मतलब कष्ट म रहिथे, बहुत ही कम कपड़ा पहनथे वहाँ, मतलब कपड़ा बहुत कम पहिनथे। त सब ल मोर ख्याल से मैं सोचे हवं, मोर तो यही उद्देश्य हे कि जब मैं ह पैसा कमाए ल धर लूहूँ ना, त गरीब मन के मदद करहूँ कहिके यही इच्छा रखथंव मैं मन म। ना, वहाँ अगर कपड़ा दान करत हस या कंबल दान करत हस ना, त ये सबसे बड़ी पुण्य के बात हे। अउ मोर सपना हे संगवारी हो। काबर जानथस? वहाँ देखबे ना परिस्थिति ला, त ऐसे बहुत, मतलब बहुत दुख लगथे एकदम। त संगवारी हो, मोर सपना हे, पता हे, मैं बचपन से ये सब चीज ल देखत आत हवं, मतलब ना, ऐसे चीज ल ना बचपन से गांव म देखत आवत हन, त मोर मन म ना बचपन से ही ये सपना हे कि मैं ह जब अच्छा पैसा कमाहूँ, बड़े आदमी बन जाहूँ मैं ना, त गरीब मन के मदद करहूँ, कपड़ा दुहूँ, ये दुहूँ, वो दुहूँ, इसे कहिके। मगर आज तक मोर सपना पूरा नहीं होए, काबर के आज तक मैं ह इतना सक्षम नहीं हूँ कि मदद कर सकूँ। चिंता मत कर, एक दिन पूरा करबे। त संगवारी हो, अगर आप मन के सपोर्ट, मया दुलार ह रही ना, त जरूर मैं ह ओ मुकाम तक पहुँचहूँ, जब मैं ह गरीब मन के, बेसहारा मन के सहारा बन सकूँ। कैसे? चल त, चल जल्दी सर, फिर आगे चल के दिखाथन संगवारी हो, वहाँ का का हे। त संगवारी हो, अब जात हूँ मैं ह तैयार होहूँ, ओखर बाद तहाँ फिर आगे चल के रास्ता म आप मन से मिलथन। त चलो संगवारी हो, तब तक के लिए बने रहो मोर वीडियो। त संगवारी हो, घर से हमन निकल गेन अउ कुछ देर चले के बाद हमन ह रुके हवन संगवारी हो। रास्ता म 30 किलोमीटर लगभग हमन ह आगे निकल गे हवन। 30 किलोमीटर के बाद रुके हन, कैसे लगत रहिस हे, गाड़ी एकदम हदी धदी होवत रहिस हवय संगवारी हो, तेखर नाम से। त फिर से एदे हमन ह आगे बढ़ गेन अउ देख सकत हो रास्ता ला, बहुत ही सुंदर, एकदम बहुत अच्छा लगत हे। अउ सबे झन एदे बैठे हे, हिलत डुलत हे एकदम तबला कस, देख सकत हो आप मन ह। त संगवारी हो, 10 किलोमीटर आगे जाए के बाद बहुत ही सुंदर घाटी दिखिस हे। त वहाँ पास और टूरिस्ट आए रहिन हे संगवारी हो घूमे ला, त रुके रहिन हे। त सोचेन कि हमू मन ह रुके थोड़ा घूम लन करके, मगर गाड़ी से उतरते ही मोर उल्टी हो गिस हे, त एकदम बेकार लगत रहिस हवय संगवारी हो। त मोर पति कहिथे, "चल घाटी ला देखात हूँ," इसे कहिके थोड़ा टहल ले करके बोलिस हे संगवारी हो। त टहले बर मैं आए हवं ना, त साइड म रोड के आसपास टहले हवं घाटी ला, त बहुत ही अच्छा लगिस हवय मोला। त संगवारी हो, घर से हमन ह निकल गे हवन अउ बीच रास्ता म थोड़ा से रेस्ट करे बर रुके हवन संगवारी हो, फ्रेश होए बर। त आधा दूरिहा पहुँचे हवन अउ एकदम कश्मीर के इलाका म आगे हन, अइसे लगत हवय, बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। मैं हा पहली बार आए हव, मतलब ए साइड म अइसनहा जंगल पहली बार देखे हव। कइसे? हाँ, बहुत सुंदर हे भाई। त तै अउ नीचे कार जाथस, एती बर आना, दिखत तो कम से कम ना 1-2 हजार फीट होही अंदर नीचे। बहुत गहरा हे संगवारी हो, बहुत अच्छा लगत हवय आके। बहुत झन आए हवन हमन हा। सामने ले देख, कतका अच्छा पहाड़ हे, देख। आने एती पहली, एती आ। मोला डर लगत हवय अभी, तै ओतका एकदम पार के तीर म मत जा। देख, पहाड़ ला देख पीछे के। अच्छा लगिस हे यहाँ जंगल आके? जंगल आके, जंगल आके। हाँ, तो जंगल में है। त संगवारी हो, हमन हा आधा दूरिहा पहुँचे हवन अउ बहुत ही अच्छा लगत हवय। यहाँ पास म हमन हा रुके हवन थोड़ा से फ्रेश होए बर संगवारी हो। एकदम कश्मीर म आगे रहन, ऐसे टाइप के लगत हवय। अउ पीछे देख सकत हव, रोड के जस्ट ए बगल म पहाड़ हवय बहुत बड़े। त हमन हा बहुत झने आए हवन कार म घूमे बर संगवारी हो। त चलो आप मन ला सीधा वहीं जाके देखाथन। त आत आत वैसे तो उल्टी होवय नहीं मोर, पर पता नहीं कैसे अचानक उल्टी होए लगिस हे। त रुके हमन फ्रेश होए बर संगवारी हो, दो बार हो गए मोर उल्टी होवत। अउ अब हमन हा जावत हवन गाड़ी के पास। कैसे? हाँ, चल। कतका अच्छा लगत हे? लगत तो एक नंबर हे, मगर उल्टी हो गिस ना बीच म त मजा नहीं आइस हे। वैसे तो मोर उल्टी होवय नहीं, मगर कैसे उल्टी होत हे पता नहीं, समझ नहीं आत हे। तो संगवारी हो, मैं हा ना पीछे म एको बार नहीं बैठे हूँ। अउ एसी चालू रहिस ना, तेकर वजह से तोर उल्टी होइस हे गा। एसी चालू रहिस हे। बंद रहिस हे। अच्छा। अउ गाड़ी ह उतका तुतका जात हवय ना, तेखर नाम से। तो संगवारी हो, पहली बार हमन आए हन जंगल क्षेत्र। मंगल भवन की। मंगल भवन, मंगल मूर्ति नहीं, पहली बार आए हन। अउ इतना अच्छा कश्मीर के वादी जैसे हे संगवारी हो। साइड हो जा, गाड़ी आथे। कश्मीर ह फेल खा जी, इतना अच्छा सुंदर हे। कश्मीर के जैसे ही यहाँ आगे, मतलब, समझ जा कश्मीर आगे। खास तौर पर आदिवासी बैगा मन के दिनचर्या, उनकर रहन सहन ला देखाए बर हमन ह आए हन अतका दूर, अउ आप मन ला देखाए बर संगवारी हो। अउ ये घाटी के दर्शन कराए हन, कतका सुंदर हे, आप मन चलो आगे आप मन ला अउ देखाबो, बहुत अच्छा हे, बहुत ही मजा आने वाला हे। अभी तो पहुँचे नहीं हन हमन ह, रास्ते में हमन, त सब झन बेगत हवन। चलो आप जाके मैं दिखाथों संगवारी हो कार म, ए दे। देखा संगवारी हो, घाटी के इतना मोड़ हे, एकदम खतरनाक टाइप के मोड़ हे। चलो। त संगवारी हो, बाहर के नजारा देख सकत हो, बहुत ही खूबसूरत हे। अउ 5 मिनट रेस्ट करे के बाद हमन ह संगवारी हो फिर से अपन मंजिल की ओर बढ़ गेन। देख सकत हो, सबे झन बैठ गे हन गाड़ी म, मस्त। बहुत दिन बाद एक साथ सबे झन घूमे ल जात हन संगवारी हो, त बहुत अच्छा लगत हवय। त संगवारी हो, रेंगाखार पहुंचते ही हमन ह सबसे पहली आगे हवन नाश्ता करे बर। त यहाँ पास आलू गुंडा निकलत हे, एकदम गर्मा गर्म मस्त सुगंध आत हे संगवारी हो। त सब झन एदे बैठ गे हे नाश्ता करे बर। देख सकत हो आप मन ह, मोर पति आर्डर देथे, सब झन बर एदे बनवाइस हे संगवारी हो। त मैं तो नहीं खातों संगवारी हो, काबर के मोला एकदम बेकार लगत हे, तेलहा खाए के मने नहीं करत हे। त एमन ह नाश्ता करत हे, मोर पति मोर बर मंगाइस हवय कोल्ड ड्रिंक। त ए देखावत हवय संगवारी हो, खाए के बाद जाके लाही। अउ एदे मोर देवर ह गुपचुप दिस हवय, त मोर पति ह एदे अपने ऊपर गंवा डरिस। अब फिर से हमन ह नाश्ता पानी करे के बाद गाड़ी में बैठ गेन संगवारी हो। बहुत ही अच्छा लगत, बाहर के ठंडा ठंडा हवा आवत हवय ना, बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो, एकदम मजा आ गए। अउ बाहर के नजारा भी देख सकत हव आप मन ह, मोला ऐसे लगत हे जैसे कश्मीर के एकदम वादी में आ गए। अउ अब हमन पहुंच गेन संगवारी हो एदे रेंगाखार, अपन मंजिल के पास आ गेन हमन। कहीं दूर चले जाएं। त संगवारी हो, चलो आप मन ला मैं जाके देखात हूँ कि यहाँ आदिवासी मन के रहन सहन, खान पान, वेशभूषा कैसे हे तेला। अरे हो, चलो आप मन ला मैं यहाँ घर ला जाके देखात हूँ, वनांचल क्षेत्र के दीदी मन के घर ह कैसे हवय, ये देख सकत हव, हवय ना, बहुत अच्छा लगत हे। हाँ। त चलो संगवारी हो, आप मन ला हमन ह अंदर जाके देखावत हवन। अउ बहुत सारे दीदी मन के घर यहाँ साइड हवय, एहर तो रोड के ए पार के घर हे, अउ जस्ट अंदर जाके आप मन ला मैं ह देखावत हवं। चलो। लेकिन आजकल उन्नत हो गए ना। हाँ। हमर आदिवासी भाई बहिनी मन ह उन्नत हो गए हैं। हाँ, उन्नत हो गए हैं, त सब चीज डेवलप अब लेंटर वाले, खपरा वाले बनाए चालू कर दिन, नहीं त ऐसे मतलब कुछ पल्लू, बम्बू। पहली झोपड़ी टाइप के बनत रहिस हे, ऊपर म पैरा करके ऐसे बनावय ना। हाँ, उसने ओ दे हे देख, ओ दे बने हवय, ओ ह एक एक घर बने, मतलब ईंटा म जोड़ाए के बाद ऊपर ह छवा हे। अउ पहली जो बनत रहिस हवय ना, ओ ह मट्टी म छाप के बनावत रहिन हवय। अब का है, उन्नत हो गए हे। हाँ। चल यहाँ त आजकल हम यहाँ वनांचल क्षेत्र के आदमी मन ह गाय, पशुपालन, बकरी पालन, मुर्गी पालन सब करे चालू कर दिन। बकरी पालन, गाय, मतलब पशुपालन, अउ एक है, देख, मुर्गा भी है ना? सब चीज हवय। त संगवारी हो, बहुत दिन के इच्छा रहिस हे कि वनांचल क्षेत्र यहाँ एक बार आके घूमे के, मोर त इच्छा पूरा हो गए, बहुत अच्छा लगिस हे। हाँ। अउ ए दे गाय गरुआ मन भी आवत हवय, शाम के टाइम हो गए, अतके टाइम आथे, है ना? हाँ, अतके टाइम आथे। गरुआ मन के आए के बेरा हो गए हवय, त गाय गरुआ मन घर म ओलिहात हवय। अउ गाँव गंवई के एती बर के घर दुआर ला देख सकत हव संगवारी हो, कैसे बने हुए हवय, बहुत अच्छा लगत हे। इधर ना, मारा मत। नहीं मारा, नहीं मारा। यहाँ के जनसंख्या, मतलब यहाँ के गांव बहुत बड़े नहीं है संगवारी हो, बस्ती ना बहुत छोटे है, जनसंख्या भी बहुत कम है। हाँ। कैसे? हाँ। कितना जनसंख्या यहाँ के है? हाँ। हाँ, अभी आवत हवस। हाँ। गाँव है वो? बोदल पानी। अच्छा। हाँ। रेंगाखार से कतेक दूर है? 16 किलोमीटर। हाँ, बहुत अच्छा है आप मन के गाँव, हमन घूमे हवन ना, अच्छा लगिस हवय। त सुन ना गा, ये कितना पूरा बस्ती हुई? यहाँ 37। 37 बसे? हाँ, 37 घर हवे। हाँ। ओ मेरा ले। अपन घर में जावत हे। त ये पूरा पहाड़ी इलाका है। हाँ। त गुजर बसर। त चलो संगवारी हो, अभी नहीं देखान, लास्ट में देखाबो, शुरू में देखा देबो, त हम फिर देखा नहीं, संगवारी मन ह भगवा देथे। त मस्त एक नंबर फूल लगे हे संगवारी हो, देखात हंव मैं ह। ए दे पीछे म देख सकत हव, बहुत अच्छा लगत हवय। कैसे हमन ह ना पहली जब छोटे छोटे रहेन त हमर तरफ गुलाबी कलर के फूलत रहिस हे। एखर जो फल लगथे ना, ओह पके त हमन ह खावत रहेन। तुमन खात रहेव धुन नहीं, बतावा तो। काय है, समझ नहीं आते। अरे ग्वालिन बोलथे एला, ग्वालिन। अच्छा। त संगवारी हो, एला बोलथे ग्वालिन फूल। ए ह ना फल लगथे छोटे छोटे, जो जामुन की तरह पकथे ना, ओला तहाँ फेर खाथे। हाँ। फायदा भी करथे, पता है, दवाई के भी काम आथे ह। दिखाए देना, बता मोला। यहाँ जंगल में अद्भुत चीज पाए हूँ। ए दादा, सही में काय खतरनाक टाइप के। ये कांदा है का? ढेस कांदा है तो का यार? ढेस कांदा है। ढेस कांदा है? सही इसके? धर ला, सब्जी बना के खाबो। कांदा है, कांदा। कुछ चीज होही, देखो कितना अच्छा, देखना यहाँ के खेती बाड़ी ना। हाँ, अउ खेती बाड़ी भी अच्छा करथे। अउ जेन में ढलाऊ जगह हवय ना, ओमे सीढ़ी नुमा टाइप के खेती करथे संगवारी हो, एती बर के ना। यहाँ के मन पूरा खेती बाड़ी करे सीख गए ना। हाँ, खेती बाड़ी करे सीख गए संगवारी हो, एकदम सीढ़ी नुमा टाइप के ना खेती करथे। जैसे पहाड़ी इलाका रहिथे तो हाँ, सीढ़ी नुमा खेती करथे नहीं, वैसे। तो संगवारी हो, एदे देख सकत हो, एमे पूरा ढलाऊ हवय, फिर भी से यहाँ अच्छा, बहुत अच्छा तरीका से खेती बाड़ी करे, मतलब बाड़ी बना के साग सब्जी भाजी लगाए हवय पूरा। का का लगाए हो? हाँ? दे दे। काय काय लगाए हो दाई अपन बारी में तुमन ह? आलू भांटा लगा। आलू भांटा लगाए हो? आलू चोखा लगा। हाँ। कते? तुहरे बारी काय है दाई? हाँ। हाँ, बने अकेला रहिथस? हाँ, हाँ। वही देव नहीं त कहाँ के जरूरत। हाँ। कोठार म हवन। हाँ, बढ़िया साग भाजी लगाए हवय, दे दाई हावत संगवारी, आप मन ला के देख। ढलाऊ हे तबो बढ़िया खेती करे हो भाई, बाड़ी में एकदम। तई कहाँ नहीं लगी, ये कंत लगा है। हाँ, हाँ। अउ यहाँ पानी के समस्या नहीं होवय? पानी हन गिरिस हे तेने बोए हन असन। हाँ, पानी गिरथे तेने मतलब होथे। हाँ। अउ वैसे जैसे बाड़ी में डारे बर पानी कति बर ले लात हो? बोर उर हवय? बोर नहीं है। नहीं? कहाँ लात हो पानी त? ए दिहे के लान। हाँ, मतलब दूसरा घर के ला। देखो, मैं जोता देख, अभी तक के गाय में गाय है, अभी तक हाँ, के ना। चल तो देखबो। देखो, देखो। चलो जाके देखथन। आय? त संगवारी हो, पुराना पुराना समय, ए हमर नांगर बइला के जोतई आजकल नंदा गे हवय। चला आप मन ला मैं देखात हूँ, जो कि आप मन ला ना ए तरफ देखे बर आज भी मिलही। जंगल एरिया ए संगवारी हो, बहुत ही अभी तक के देख जोताई करत हे ना। हाँ। पहली जमाना में तो बैला गाड़ी यही तो साधन रहिस हे। पुराना, मतलब हमर तरफ भी अइसने खेती होवत रहिस हे संगवारी हो। पहली नांगर बइला में ही जोताई होवत रहिस हवय, अउ बैलगाड़ी में धान ढोके लावत रहिन हे, मगर अब का हे, धीरे धीरे नंदात जात हवय। हाँ। अउ हमर तरफ ना ज्यादा देखे बर नहीं मिलय, मगर ए वनांचल क्षेत्र ए संगवारी हो, त यहाँ तो कोई सुविधा नहीं है ना, ट्रैक्टर भी नहीं आ सके खेत तरफ, काबर के पूरा ना पहाड़ी इलाका है। देख सकत हो आप मन ह, चारों तरफ ला ढलाऊ ही ढलाऊ हवय। त का हे, इहाँ ना गाड़ी मोटर ह आवे नहीं, गाड़ी मोटर आ जा नहीं सके, तेखर नाम से ना यहाँ के मन ह बइला म ही करथे। अरे मिसत हे, हैं? धान मिसत हे, हमन जोतत हे का रहेन। ओ, बेलन वाले? हाँ, बेलन वाले। तो देख, संगवारी मतलब हो, बेलन धान के ला बात मिसत करत रहेन हमन ह, बेलन नदा गे के देख, वो अभी तक के बेलन ह ना चालू हे, देख। संगवारी हो, एक बार हमन ह बनाए रहेन ना वीडियो, त आप मन ला बताए रहेन कि बेलन म पहली हमन ह धान मिसावे ना पहली बेलन म, त हमन ह उलान बाटी खेलत रहेन, छोटे छोटे रहेन त। हाँ। तुमन खेले हो कि नहीं खेले हो? खेले हन, हमला सुरता हे, लेकिन वो चीज नंदा गे हे ना। नंदा गे हे त लेकिन फिर भी जंगल क्षेत्र में आबे ना, त अभी भी पाबे। हाँ, अभी भी देखे ला बर मिलही। चलो। नहीं, बहुत हे। त संगवारी हो, देखे हवन ना, हमन ह जावत रहेन घर, वापसी हो गे हवन, शाम हो गे हवय। त बेलन गाड़ी देखे हवन ना, बेलन म धान ल मिसत हे, त सोचेन कि आपो मन ला देखा दन करके। त संगवारी हो, हमन ह एती बर आए हवन, वो दे बेलन धान मिसत हे, मस्त ऊपर म चढ़ के बेचारा ह अकेला धान के मिसाई, आप मन त उही ले आपो मन ला ना दिखाए बर हमन ह आए हन। चलो, चलो, तो ठंडा लगही, अउ बहुत दूर हमन ला अभी जाना हे। अभी हमन तो निकले भी नइ हन, 1-1.5 घंटा हमन ला जाए म लग जाही। त चलो सीधा हमन ह निकलथन अब घर। हमर साथी मन ह वेट करत हे, साथ में आए हवय हमर, खड़े हे, नहीं आइन ओमन ह, जाओ तुमन घूम के आओ कहिके, त हमन ह आप मन ला देखा दन करके ना आए रहेन एती बर दिखाए बर संगवारी हो। त चलो अब सीधा जाथन हमन ह। ये काय, सरसों हे का? घर निकलबो। काय? नो, सरसों हे, सरसों हे। हैं? सरसों हे, सरसों। सरसों फर गे हे। त संगवारी हो, 5 बज गे हे, जात ले त 6-7 बज जाही। पपीता घला फरे हे। अरे वाह, देख तो। आलू घलक लगाए हवं एदे बाड़ी में, मस्त आलू लगे हे, मूली लगे हे, पपीता, मतलब सब चीज, लगभग हर चीज लगा हे। मुर्गा मुर्गी भी पालन करथे ना, वही बताए, पशुपालन। मुर्गा मुर्गी पालन करथे। हाँ। पशुपालन अउ बकरी पालन, मुर्गी पालन, सुअर पालन भी करथे। हाँ, वो सरसों खेत के ना बहुत अच्छा हे, एक नंबर लगत हे जगह, पीला पीला पूरा खिले हे ना, फोटो भी मस्त आही। त संगवारी हो, शाम हो गे हे अउ बहुत टाइम हो गे हे, हमन ला जाए म लगभग 1-1.5 घंटा लग जाही, बहुत दूर जाना हे अउ काहे जंगल के क्षेत्र हे, त हमन ह अब निकलत हवन संगवारी हो घर। त घर जाए के बाद आप मन से हमन ह मिलबो। अरे एक चीज, नया चीज मिलिस हे। अरे नया चीज मिल गे, मेरे ब्लॉग ला हमन एंड नहीं करत हन संगवारी हो। ये देखो बैला गाड़ी, पुराना जमाना म इही म धान ला ढोवत रहेन। हव। बैला गाड़ी आप मन ह नहीं देखे होहू, अभी तक के बेलन हे। देख सकत हो आप मन ह। आज के जनरेशन, पुराना सियान मन तो जानत होही, पुराना जनरेशन के मन ह, मगर नया पीढ़ी मन नहीं जानत होही। त आपो मन ह देख सकत हवे दे बेलन, बैला बना। लेकिन ना, हमर वो क्षेत्र म नंदा गे सब चीज। हाँ। बैला गाड़ी, बैलगाड़ी अउ बेलन। हाँ, सब नंदा गे हवय। अउ वनांचल क्षेत्र हे ना, इहाँ ट्रैक्टर उक्टर आ नहीं सके, तेखर नाम से ना जगह म ट्रैक्टर आ गे हे। हाँ। भाई गे, हाँ। रख। बैठ ना, तोला उठा देथंव। मोर बहुत ताकत हे गा, उठा देथंव। चल उठ, बैठ। देख के पता चलत हे कि छोड़ दे। एक, दो, तीन, चार। हाँ, उसना काम नहीं करन हम। अच्छा त आवत, बढ़िया त आवत हवय, ऐसे एक पाल उठाबे ना। बैठ। जा ना, बढ़िया त आही। ओमे।